ओलग्गी, इस्ती बअदन तले संकोम। ओलग्गी संगियारो, जोहार, नमस्कार। संगियारो, एन अक्कुन चैनल नू, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू, करीब करीब 10-12 दिन ती निम्है गुसन बरआ पोल्ला लक्कन, एकअम किस्म की वीडियो हूँ अपलोड नना पोल्ला लक्कन। बहुत आलर नीम असरा नना लक्कन हन का कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू अक्कुन एन्देर अपडेट हूँ मल बरआ लगी। और एन्देरिम वीडियो गुट्ठी हूँ मल बरआ लगी। तो असल नू एन गेच्छा राजी अंडमान निकोबार केरका रहचकन। और 17 तारीख नू रायपुर ती उरखका रहचकन, तले रायपुर ती कोलकाता केरकन, कोलकाता ती फिर अंडमान निकोबार। और अंडमान निकोबार नू 52 टापू रई बअनर। 152 का 52 एन्नेम टापू रई। तो आ बग्गे टापू नू कुद्दना का संभव मल रहचा, लेकिन जे मुख्य मुख्य जे मुद्दा मुद्दा जे टापू रई, नील आइलैंड और हेवलॉक बअनर, हेवलॉक। इबड़ा दो आइलैंड नू एन केरका रहचकन और पोर्ट ब्लेयर गा रई दिम। अन्नेम और ओन्टा आइलैंड रई, अदिन बअनर रोस आइलैंड। अइय्या हूँ एन केरका रहचकन। और बीच ढेर सारा रई असन। तो इबड़ा उर्मी अड्डा नू एन कुद्दकन, बीच नू, आइलैंड्स गुट्ठी नू, तो काफी बेड़ा लग्गिया। और अस्ता पोर्ट ब्लेयर ता आलर ती एन, कुँड़ुख़र ती भेंट घाट नंजकन रअदन। और आर गही बेस बेकार एकासे उज्जना एकना, कमाबअना गुट्ठी मनी अबड़ा गुट्ठी बारे नू आर ती कत्था कमचकन, मेंजकन, पूजकन और बहुत अच्छा जानकारी आर ती ख़क्खरा। और 24 तारीख उल्ला एन असन ओन्टा अंडमान निकोबार की जे ओन्टा आदिवासी गही कोहा एसोसिएशन रई, अदी गही नामे रई राँची एसोसिएशन, तो अस्ता प्रेसिडेंट और वाइस प्रेसिडेंट, खजांची गुट्ठिर ती हूँ भेंट नंजकन और बहुत अच्छा सन अंडमान निकोबार ता कुँड़ुख़र की बारे नू परिचर्चा मंजकी रई। तो अदी गही वीडियो रिकॉर्डिंग गुट्ठी कमचका रअदन और ई चैनल नू आद बहुत चाड़े बरओ। तो अक्कुन एन इसन बरचका रअदन कोलकाता। तो कोलकाता नू रअदन इन्ना हिके 26 तारीख। और कोलकाता नू चेरोम बरचकम और इन्ना कोलकाता नू कुद्दना भी विचार रई ओन्द उल्ला। तले इन्ना साँझ बीरी एंग्है फ्लाइट रई रायपुर काला गे। तो ई लेखा निम्है गुसन एन अपडेट नना पोक्कन। और लेकिन निमा गे खास खास वीडियो, एन्देरगे का नाम कुँड़ुख़त कुद्दा गुट्ठी पोल्दत, दुनियादारी पोल्दत, एरा पद्दा खेप्पा नू रअदत, बहुत सारे कुँड़ुख़र रअनर जे खेती बारी की काम नन्नर, और दुनियन पोल्लनर एरा, तो अन्ने कुँड़ुख़ारिन एन इबड़ा गुट्ठी वीडियो गुट्ठी जे कुद्दकन, और कमचका रअदन, अबड़न नतुक्का रअदन, अदिन निमन एदओन, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू नीम बरके, और इबड़ा गही दर्शन, इबड़ा गही सुंदरता, धर्मेस गही कमचका, एकासे रई, एकासे नम्है कुँड़ुख़र दुनिया नू रअनर, अबड़ा गुट्ठी नीम एरा गे ओंगोर। तो एन ओन्टा ओन्टा करके निम्है गुसन इबड़ा हुरमी गही वीडियो ओन्दरओन, काहे कि ओन संगेम हुरमिन पोल्लोन एदआद गा कई घंटा मनो कालो। औंगे ना अदिन पार्ट पार्ट नू छोटे छोटे निमन वीडियो ओन्दरओन की बरओन। और निमा गे मानिम ई राजी दुनियन एरर की नम्है कुँड़ुख़र एरर गे अकय दव लग्गो। तो ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू जे नीम एरा लगदर अक्कुन एंगन, अगर सब्सक्राइब अरगर नना होले सब्सक्राइब ननके चिके, और अगर नीम पहले तिम सब्सक्राइब रअदर, सब्सक्राइबर हिकदर, होले निम्है जे भी ख़द्द ख़र्रा, अयंग बंग, भाई बहिन, संगे नुंगे गुट्ठी रअनर आरिन तेंगके कि एन्ने ओन्टा चैनल रई, अइय्या नम्है कुँड़ुख़र की बारे नू बरई बअर की। होले आर हूँ जोड़रआ ओंगोर और इबड़ा वीडियो गुट्ठी गही रिझ आनंद होआ ओंगोर और नम्है कुँड़ुख़र की बारे नू, कुँड़ुख़ भाखा की बारे नू अरआ ओंगोर। तो इन्ना खतरी गे इउरा संगियारो, एंगा गे कुद्दा काना रई, जो मेन कलकत्ता तरा असन रई विक्टोरिया मेमोरियल, अदिन एक्चुअली एरा काना रई। तो निमा गे नहु अदिन वीडियो नू एदओन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू। तो अक्कुन इन्ना खतरी गे एंगन विदा नना, बाय बाय, टाटा, ओलग्गी। इसको दबाएं। वो नहीं किया। इसी को दबाते हैं।